ବାହା ମଦତ ଗୁଣ ତତେ ଚୁରୁଥାନ୍ତି ଜଗତ ଜନ ବାହା ମଦତ ଗୁଣ। अरे अरे मत तो ही तो मोहर सहारा तू ही मोर सांग साथी बंधु बांधव सब किछि तोते टिके पाई गले ना ए मनटा बेस भर्ती लगे मत कहे कि ना तू अच्छो बोली तो अच्छो बोली तो हे जाए मो बच्चे नहेले केबे तो मारी सारंदिनी कहीं ना तोते टिके पाई गले ना बेस फुर्ती लागे मते। की शांति अधिक हो गला प्रकृत मो हलुची ना हे दुनिया हलुची मो तो किसी जाने पारुनी से जाए ना कहीं बहुत कष्टे मस्ते मो घर को पहुंची जाइए सेटा मो पाई यथेष्ट। ए मारुपाली मारुपाली ए रूपा घर भीतर कौन कर ये तो जोर डाकुच मो डाका को से जमार सुन घर भीतर कौन कर जाने ये तो पार्टी डाकुच मो डाका को से जमार सुन। ए मारुपाली मारुपाली मामू कौन है मामू एते जोर दे डाकुछ कौन पाई नहीं रे मां से किछि ना मामू तुम्हें आज पुणी मद पी घर को आसी छ नहीं रे मां संग साथी मानंग सहित टिके मिसी गली तो भगवान सेथे बाइडी के पी देई छ हेले हेले ते जमार चिंता करनी मामू चल घर भीतर को चल कौन किछि रसोई करिछु मत टिके खाइबा को दबो। मामू आज घरे किछि रोषेई हेनी कौन अछि ते रोषेई करी के देबी जे खाइबो जहा किछि टंका पैसा थिला सब तो मद पानी रे खर्च कर दे सालणी आज घरे किछि भी रोषेई हेनी कौन हैला घरे किछि रोषेई हे नहीं हेले मु खाइबी कौन जाऊ न जाओ को भाटी को जाओ न हेले को कोटी को जाओ पेटे मद पी आराम रे सोई पड़ीबो। कौन हैला मामू तुमको बारंबार मना करबा सत्य मात्य तुम्हें मो कथा को ठीक से बुझी पारु मो बुझी सारी छी मद जे देह प्रति केते क्षतिकारक से कथा कौन तुमको जाना नहीं। कौन हैला ये मद कौन खराब जिनिस तते के कहिला ये मद खराब जिनिस मो तो कहूची ये मद आद्य खराब जिनिस कहूची ना कौन मद खराब जिनिस ये मद जदि खराब जिनिस होइथांता मामू ताहेले मद विक्रय करिबा पई सरकार से जगह देउछ काहे कि कहूची ना कौन मद खराब मामू तुमको बुझे हबनी एई मद पाई जमी बाड़ी जहा खंडक थिला ताकू तो बिक्री कर दे। हाँ मैं बिक्री करी सारी छी एमिति घर ढक मध्य ए जाए बंधा पड़ी छी। हाँ मु बंधा पकाई सारी छी शेषरे कहूछ ए मद को भल जिनिस बोली हेले मामू मु आज किछि सुनिबिनी आज थारु ए मद पीवा बंद करिबो ना नहीं हेले मो तोर सब कथा मानिबी ये मद छाड़िबा कथा तो मत जिते कहले भी मोर तो कथा को जमार मानि परे कहे कि ना तो अब से कथा जानबो केमिति ये मत अच्छे बोली तो
ଏ ଯାଏ ମୁଁ ବଞ୍ଚିଛି। ମାମୁଁ ତା ନହେଲେ କେବେଠୁ ମରି ସାରନ୍ତିନି। ତୁ କ'ଣ ଚାହୁଁ ତୋ ଏ ବୁଢ଼ା ମାମୁଁଟା ସବୁଦିନ ପାଇଁ ମରି ଯାଉ ବୋଲି? ନାଇଁ ମାମୁଁ, ତୁମେ ସେମିତି ବାପ କଥା ଜମାରୁ ତୁଣ୍ଡରେ ଧରନି ମାମୁଁ। ପିଲାଟି ଦିନରୁ ବାପା ମାଙ୍କୁ ହରେଇଛି। ସେତେବେଳଠୁ ତୁମେ ହିଁ ତ ମୋତେ ସାହାରା ଦେଇଛ। ହଁ ମୁଁ ସାହାରା ଦେଇଛି। ହାତ ଧରି ବାଟ ଚାଲିବା ହଁ ମୁଁ ବାଟ ଚାଲିବା ବି ଶିଖେଇଛି। କାନ୍ଧରେ ବସେଇ ଜହ୍ନ ମାମୁଁ ଦେଖ। ହଁ ମୁଁ ତତେ ଜହ୍ନ ମାମୁଁ ବି ଦେଖେଇଛି। ତୁମେ ହିଁ ତମର ବାପା ମା ସବୁ କିଛି। ଆଉ ତୁମେ ମରିଯିବା କଥା କହିଲେ ମୁଁ ଜମାରୁ ସହିପାରିବିନି ମାମୁଁ, ଜମାରୁ ସହିପାରିବିନି। ଠିକ ଅଛି, ମୁଁ ଏମିତି କଥା ତତେ ଜମାରେ କହିବିନି। ଯେତେ ଯାହା କଲେ ବି ତୁମେ ପରା ମୋ ମାମୁଁ। ମାମୁଁ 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 ମାମୁଁ, ତୁମେ ମୋର ମାତା ପିତା, ତୁମେ ମୋ ଇଷ୍ଟ ଦେବତା। ତୁମେ ମୋର ମାତା ପିତା, ତୁମେ ମୋ ଇଷ୍ଟ ଦେବତା। ଓ ତୁମ କୋଲ ମୋ ଝୁଲଣା, ତୁମ ବାଟ ମୋ ଠିକଣା। ତୁମରି ସେ କଲେ କଲେ ମୋ ଜୀବନ ଦୀପ ଜଳେ। ତୁମରି ଛାଇରେ ବାନ୍ଧିଛି ବସା। ମାନେ ତୁମେ ମୋର ସାହା ଭରସା। ମାନେ ତୁମେ ମୋର ସାହା ଭରସା। ପିଲାଦିନୁ ମତେ ସ୍ନେହ ପ୍ରେମ ଢାଲି ସାହି ଚାକେ ଦେ ଆଲି। ଯତନେ ଗଢ଼ିଛ ଯତନେ ପାଲିଛ ଦେଇକେ ଦେ ମିଠା ଗାଲି। ମିଠା ମିଠା କଥା କହି ଝଡ଼ ଝଞ୍ଜା କେତେ ସହି। ମିଠା ମିଠା କଥା କହି ଝଡ଼ ଝଞ୍ଜା କେତେ ସହି। ହାତରେ ହାତ ଦେଇ ଚାଲିବା ମୋତେ ଶିଖେଇ ଚନ୍ଦ୍ରମଣି ବନେ ଯୋଡ଼ି ନ ଭାଷା। ମାମୁଁ ତୁମେ ମୋର ସାହା ଭରସା। ମାମୁଁ ତୁମେ ମୋର ସାହା ଭରସା। ମାମୁଁ ଠିକ ସେ ଛିଡ଼ା ହିଁ ପାରୁନି। ଆଉ କାହିଁକି ବାରମ୍ବାର ସେ ବିଷ ଗୁଡ଼ାକ ପିଇ ଚାଲିଛ? ଏଯାଏ ମୁଁ ଜାଣିପାରୁନି କ'ଣ ପାଇଁ ଏ ମଦକୁ ନିଜ ଜୀବନ ସାଥୀ ବୋଲି ଭାବି ନେଇ ସାରିଛ। ସେ କଥା ନ କହିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତୁମକୁ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି ମାମୁଁ। ହଁ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି। କହିବି, ସମୟ ଆସିଲେ ମୁଁ ତୋତେ ନିଶ୍ଚୟ ଗୋଟି ଗୋଟି କରି କହିବି। ହେଲେ ଆଜି ମୁଁ ସେ ସବୁ କଥା ଜମାରୁ କହିପାରିବିନି। କାହିଁକି କହିପାରିବନି ମାମୁଁ? କାହିଁକି ନା ଆଜି ଏ ମୁଣ୍ଡଟା
ଜମାରୁ କାମ ଦଉନି। ଚାଲ ଘର ଭିତରକୁ ଚାଲ, ମୁଁ କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ କରିବି। ଆଜି ମୁଁ ସେସବୁ କଥା ତୋତେ ଜମାରେ କହିପାରିବିନି। ଚାଲ ଘର ଭିତରକୁ ଚାଲ, କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ ନେବ। ଚାଲ ଘର ଭିତରକୁ ଚାଲ, ମୁଁ କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ ନେବି। ତେବେ ଠିକ୍ ଅଛି ମାମୁଁ, ଚାଲ ମାମୁଁ, ଚାଲ ଚାଲ ଘର ଭିତରକୁ ଚାଲ।